पैदा ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर स्वयं, स्वयं शिव जी हो, जे 11वां रुद्र का अवतार लेके, है ना, केसरी घर में पैदा ले हे, आओ मारुति नाम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे बाढ़े ल धरिस, त बाल स्वभाव, अउ बाल स्वभाव में, हाँ, लइका मन कई प्रकार के काम करत रथे। एक दिन छत में चढ़े हे, अब बेर हुई तिक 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 ना, त सूर्य देवता, हाँ, लफा लेके के दौड़े लगे ओकरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पवन पुत्र हे, अउ छत ले कूद दिस गा, अउ कूदिस त गिरन नी दिस ओला, काबर पवन के अंश हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन पुत्र नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में उड़ाए लगे पवन देव हवा में। वो सहायता कोन करे हे? पवन देव हो भाई। अउ नानचा लइका छत ले कूद दिही तहन उड़ा जाही। त गिरे मत, काबर स्वयं शंकर जी, अउ शंकर जी कते सहायता नी करही तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब तो ओकर नियंत्रण में हे। हाँ, उड़ते उड़ते वो सूर्य तक पहुंचा दिस। सूर्य में कतका ताप रथे, जे जही ना जल के राख हो जाही। हैं, जल के राख हो जाही, ये तक पावर हे। लेकिन शंकर जी के तेज ले वो सूर्य नहीं हे ना भाई, जे जहर ल पी के पचो दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुरवृंद विषम गरल जहि पान किया। जेमे देवता ले साथ रही, दुनिया ले साथ रहिसे, ते जहर ल ग्रहण करे के क्षमता हे, त सूर्य के प्रकाश ओकर का बिगाड़ी? टाप ले धरिस, एक ठन गाल में चपक दिस ओला। हे नी, सूर्य अंधियार हो गे, लट्टू चला, एला तोप देबे त अंधियार नी होही गा। दुनिया देखो देखो हो गे, अरे, ये बालक ह लील दे हे कहिके इंद्र आइस, अउ बज्रम दे दिस गा, ये ठोड़ही ला, अउ बज्रम दिस, बज्र के सरी, काय वो, का से बने बज्र? दधीचि के हाड़ा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बज्र के, हे नी, मर्यादा रखे बर हनुमान, हे नी, वो मारुति बेहोश होहे भाई, नी तो वो बज्र ल मार दिही तहन कइसे हो, शंकर जी कहीं होही ओकर लीला। काबर वो बज्र ल बनाए हे कोन? देवता मन, हे नी, महात्मा के, अउ ओमे प्रताप हे, ओकर अंश हे, एकर सेती मर्यादा बर, नी ब्रह्मास्त्र ह कहीं नी बिगाड़े सके ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेहोश हो गे अउ सूर्य निकल गे गा, अउ निकलिस हे, तब तो पवन देव क्रोध हो गे, कथे, "अरे, मोर पुत्र ल ते बज्र से, छोटे से बालक ल बज्र के प्रहार करे, अब ले कइसे दुनिया चलही तेला।" कहि धरिस ओला गुफा में, गगन गुफा में भीतरी में जतका हवा रहे 49 पवन, ते सब ल सकेल दिस ओहा। अउ हवा च नी रही त जीबो? पानी बिना जी सकथस, नी खाबे जी सकथस, आगी बिना जी सकथस, अउ हवा नी रही त कइसे? अभी जागत हन तभो खुश रथे, सुतथन तभो अउ ज्यादा खुश रथे। हवा, त तो सुते सुते नाक बाथे, डोकरा मन के अउ ज्यादा, काबर? वो घोला जा रथे नाक ह डोकरा मन के। घटर अरा भरा, घटर ज्यादा ना हवा जाथे तब बाथे, दिन मान कार नी बाजे कथों। रेंगत रतिस त नी बाजतिस गा। त ओमे कम हवा जाथे, सुतबे तब ज्यादा हवा जाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? डोकरा मन के अउ दाई मन सब हलाकान हे, कई झन तो केचक देथे, अइसे नी सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटर अरा फरर अरा मारत रबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजही त कति ल सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के, घटर अरा फरर, घटर अरा डोकरा मन के, काबर उंकर नाक ह घोला जा रथे, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे जवनहा मन के, काबर उंकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के। हाँ, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, वो कइसे कही? सी, सी कथे माता मन के। काबर एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जही। छेकानी जथे का फूली नथली में? अउ बारीक वाला हे त उसने दूसरा नंबर के उसने बाजथे। सी, सी कही गा। हमर हाईवे रोड हे त पल्ला भागथे गाड़ी। ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पवन देवता जतका हवा रहे तेल सकेल दिस, दुनिया त्राही त्राही हो गे। ब्रह्मा कहे लग गे, तुमन का गलत काम कर दे? सूर्य देव, दुनिया ल अंजोर देथस तिही, हे नी? हाँ, गलती करवा दे इंद्र, ते मार दे वो बालक ले, अच्छा बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हवा बिना दुनिया कइसे जीही, तेला बताओ। सब दुनिया त्राही होए लग गे, तब जम्मो देवता जाके पवन देवता के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मोर बालक ला सही करो तब बनही की, नहीं तो वो हवा ला मैं तो हड़ताल करी देहूँ। कइसे? सब ला सकेल दे रिहिस, ब्रह्मा, विष्णु, शंकर जी, सब जाके निवेदन करे लग गे। पवन देव कथे, मोर लइका बने हो जाय जी, तहन मैं छोड़ दूहूं सब हवा ला। तब तो कहे लग गे, ले भई, आज ले बज्र घलो प्रहार करबो नहीं, ते लइका ऊपर काम नहीं आय। आज ले एकर सेती, एकर शरीर ला बज्र बना देथन। बजरंग बली नाम पड़ गे। कइसे? हनु, ए भई, ये ठोड़ही टेड़गा हो गे बज्र के शरीर में। मारी तब, एकर सेती आज ले एकर नाम जी हनुमत होही। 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 दुनिया प्रतापी होही। दुनिया प्रतापी होही। त्रिलोकी विजेता होही, एहा होही। जय हो। एकर नाम जी हनुमत होही। एकर नाम जी हनुमत होही। एकर नाम हनुमान होही। आशीर्वाद दे दिन सब देवता मन, एकर शरीर वज्र के होही। वज्र काम नहीं करे एकर शरीर में। आप प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। चारों जुग में एकर प्रताप होही। हाँ, है प्रसिद्ध जगत उजियारा, प्रसिद्ध देवता बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब देवता आशीर्वाद दिस, तब पवन देवता अपन, हाँ, 49 पवन ल ढिलिस गा, तब दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा ओकर नाम हनुमान हो गे। त एला, हाँ, सूर्य देवता कहे लगे, एला शिक्षा दीक्षा मैं दूहूं भई। हाँ, एला चेला मैं बनाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूर्य देवता करा शिक्षा अध्ययन करे लगे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण हो गे। हनुमान जी कथे, महाराज, है नी, सूर्य देवता ल कहे लगे, मोला अष्ट सिद्धि के ज्ञाता बना दे। कहे लगे, अष्ट सिद्धि ज्ञाता बने बर, है नी, बाल ब्रह्मचारी नी दे सकों अष्ट सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर लिए विवाह करना पड़थे, कथे, त मैं बाल ब्रह्मचारी रहूं महाराज, अउ बाल ब्रह्मचारी रहूं तब कइसे सिद्धि मोला नी मिल सके? हाँ, अष्ट सिद्धि बने बर तोला विवाह करना पड़ही। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता। असबर दीन जानकी माता। असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन तुम्हरे पासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बने बर तोला विवाह करना पड़ही हनुमान जी, अउ बाल ब्रह्मचारी, ब्रह्मचर्य ले नी मिल सके अष्ट सिद्धि नौ निधि। एकर विधान जाने बर तोला विवाह करना पड़ही। त मैं बाल ब्रह्मचारी रहूं केहों महाराज, तब तो कहे लगे विष्णु जी वरदान दे रिहिसे। कइसे? हाँ, ते बाल ब्रह्मचारी रबे कहिके, त पार्वती घलोक याचना करे, हमू जनम लेबो कहिके, त मोर बेटी बन के, सुवर्चला बन के जनम ले हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ब्रह्मचारी रबे, तहूं ब्रह्मचारी रहूं कहिके, ओहू संकल्प करे, विवाह नी करूं कहिके, त दोनों के संकल्प ला पूरा करे बर, सिद्धि ल पूरा करे बर, ओकरे सन विवाह कर देथन। विवाह बर होही, तहन तहूं ब्रह्मचारी अउ ओहू ब्रह्मचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के अंश हे सुवर्चला, जे सूर्य देवता के बेटी बने। अब ये हनुमान जी बने के न शिव जी हे। कइसे? त सिद्धि ल प्राप्त करे बर तुंहर विवाह करना पड़ही। ए, त सूर्य देवता के बेटी सुवर्चला, वो कोन हे? पार्वती हे। हनुमान जी कोन हे? शिव जी हे। ए सिद्धि ल प्राप्त करे बर दोनों के विवाह करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाह करिस हे, त दाम्पत्य सूत्र जुड़ गे, त पार्वती कहे रिहिस हे, "ओ लंका ल मैं लेसहूं।" है नी? त पूछी म तो निवास रही, है नी? उही दिन, हाँ, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ती दिन वो सुवर्चला माता पार्वती ते ह पूछी म जगह मांगिस, "महाराज, है नी, मोर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ते ब्रह्मचारी, तइसने मैं ब्रह्मचर्य ल साधन करहूं, लेकिन वो लंका ल मोला लेसना हे, है नी, मोर इच्छा ल मेट के।" वो दान मांग के लेग गे दोकहा, कथा पढ़ के। कइसे? तब वो लंका ल मोला लेसना हे, ते पूछी म मोला जगह दे दे। है नी? हनुमान जी कथे, "ले भई, रही जा, अब विवाह तो होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सिद्धि ल पूरा करे बर दोनों सूर्य देवता के बेटी सुवर्चला, है नी, अउ हनुमान जी के विवाह करिन, अउ विवाह करिन तब अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बनिस हनुमान जी। ओकर बाद वहू ब्रह्मचारी, यहू ब्रह्मचारिणी, अउ पार्वती मैया के निवास वो हनुमान जी के पूछी में, हाँ, जगह मिलिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ओकर मंदिर हे आंध्र प्रदेश, जिला खम्म, जिला तेलंगाना कथन नहीं, हाँ, ऊंचे हनुमान जी अउ सूर्याचला के मंदिर, पति पत्नी दोनों के मंदिर हे। अब सब जगह देखथन त एके झन गदा वाला रथे अइसे, उहाँ ओकर घर वाली सने, आंध्र प्रदेश, खम्म जिला, हे नी, तेलंगाना कथन तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के उहाँ पति अउ पत्नी दोनों के सूर्याचला अउ हनुमान जी के मंदिर, सूर्य के ओकर बेटी हो, उही पार्वती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। तब अष्ट सिद्धि नौ निधि के दाता बनिस हनुमान जी महाराज, हे नी? आगे चल के अउ कथा म सुने हो, जब लंका लेस के वो कूदिस ना, तब पूछी म पार्वती, पूछी बाढ़ही काकरो, तो पार्वती हे ना, शक्ति बाढ़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेसा गे, शरीर के पसीना छूट गे, अउ पसीना वो पूछी डहर चल दिस, तो वो पूछी कोन हे, माता हे, अउ दोनों से गुजर के वो पसीना टपकिस तेला मछरी लील दिस, अउ मछरी लीलिस तेमे गर्भवती हो गे, ओकरे से हनुमान जी पुत्र पैदा होगे, ओकर नाम मकर ध्वज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे पताल लोक में अहिरावण महिरावण के मरे के बाद उही राज करिस। तो हनुमान जी के पुत्र झलोक हे, पत्नी झलोक हे, हे नी, अउ ब्रह्मचारी झलोक हे। सिद्धि ल पूरा करे बर अउ शादी करिस। कइसे? अउ लंका लेस के वापस होइस तब शरीर के पसीना वो पूछी के द्वारा टपक गे, हे नी, नारी के झलोक शक्ति अउ पुरुष के झलोक शक्ति। हाँ, एला, हाँ, पसीना ला वो ग्रहण करिस मछरी, तो ओकरे से पुत्र प्रदान होइस, ओकर नाम मकर ध्वज होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो हनुमान चालीसा, आज हनुमान जी के जन्म दिवस हे, हनुमान चालीसा, ओकर बाद आरती। अउ आप ला, सब ला अपन अपन जगह में खड़े होना हे हनुमान चालीसा के पाठ करे बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रामचंद्र अग्रवाल की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, भगवान के चरण में बबलू डीजे एंड टेंट हाउस बरकोन्हा की ओर से 100 रुपया, बोल उनकी जीवन भक्ति की जय। भगवान ओकर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय कपीस तिहु लोक उजागर। जय कपीस तिहु लोक उजागर। राम दूत अतुलित बल धामा। राम दूत अतुलित बल धामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी। महावीर विक्रम बजरंगी। कुमति निवार सुमति के संगी। कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा। कंचन बरन विराज सुबेसा। कानन कुंडल कुंचित केसा। कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे। हाथ वज्र और ध्वजा विराजे। कांधे मूंज जनेऊ जनेऊ साजे। कांधे मुंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर। विद्यावान गुणी अति चातुर। राम काज करबे को आतुर। राम काज करबे को आतुर। प्रभु चरित्र सुनबे को रसिया। प्रभु चरित्र सुनबे को रसिया। राम लखन सीता मन बसिया। राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा। विकट रूप धरि लंक जरावा। विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे। भीम रूप धरि असुर संहारे। रामचंद्र के काज सवारे। रामचंद्र के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए। लाए सजीवन लखन जियाए। श्री रघुबीर हरषि उर लाए। श्री रघुबीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। तुम मम प्रिय भरतहि सम भाई। तुम मम प्रिय भरत सम भाई। सहस बदन तुमरो जस गावे। सहस बदन तुमरो जस गावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। नारद सारद सहित अहीसा। नारद सारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहांते। यम कुबेर दिगपाल जहांते। कवि कोविद कहि सके कहांते। कवि कोविद कहि सके कहांते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा। राम मिलाए राजपद दीन्हा। राम मिलाए राजपद दीन्हा। तुम्हरो मंत्र विभीषण माना। तुम्हरो मंत्र विभीषण माना। लंकेश्वर भय सब जग जाना। लंकेश्वर भय सब जग जाना। सहस्र जोजन पर भानु। सहस्र जोजन पर भानु। लील्यो ताहि मधुर फल जानु। लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। जलधि लांघ के अचरज नाहीं। जलधि लांघ के अचरज नाहीं। दुर्गम काज जगत के जेते। दुर्गम काज जगत के जेते। सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे। राम दुआरे तुम रखवारे। होत न आज्ञा बिनु पैसारे। होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना। सब सुख लहे तुम्हारी सरना। तुम रक्षक काहू को डरना। तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे। आपन तेज समारो आपे। तीनों लोक हाँकते काँपे। तीनों लोक हाँकते काँपे। भूत पिशाच निकट नहीं आवे। भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। महावीर जब नाम सुनावे। नासै रोग हरे सब पीरा। नासै रोग हरे सब पीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे। संकट ते हनुमान छुड़ावे। मन क्रम वचन ध्यान जो लावे। मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा। सब पर राम तपस्वी राजा। तिनके काज सकल तुम साजा। तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे। और मनोरथ जो कोई लावे। सोई अमित जीवन फल पावे। सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है परसिद्ध जगत उजियारा। है परसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे। साधु संत के तुम रखवारे। असुर निकंदन राम दुलारे। असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। असबर दीन जानकी माता। असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन तुम्हरे पासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम को पावे। तुम्हरे भजन राम को पावे। जन्म जन्म के दुख दुख बिसरावे। जनम जनम के दुख बिसरावे। अंत काल रघुवरपुर जाई। अंत काल रघुवरपुर जाई। जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरही। और देवता चित्त न धरही। हनुमत से सर्व सुख करही। हनुमत से सर्व सुख करही। संकट कटे मिटे सब पीरा। संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमरे हनुमत बलबीरा। जो सुमरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई। जय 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 हनुमान गोसाई। कृपा करहु गुरुदेव की नाई। कृपा करहु गुरुदेव की नाई। सत बार पाठ कर कोई। सत बार पाठ कर कोई। छूटै बंदी महासुख होई। छूटै बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा। जो यह पढ़े हनुमान चालीसा। होय सिद्धि साधी गौरीसा। होय सिद्धि साधी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा। तुलसीदास सदा हरि चेरा। कीजै नाथ हृदय महा डेरा। कीजै नाथ हृदय महा डेरा। पवन तनय संकट हरना, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। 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 बोल हनुमंत लाल महाराज की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। तो आ जाओ, आरती जला लो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की चलो करे भगत हो। आरती सिया रघुवर की चलो करे भगत हो। आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की चलो करे भगत हो। आरती सिया रघुवर की चलो करे भगत हो। आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो। आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो। आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम।